ऐसन कपड़ी आगे कहाँ बाटे घर तोहर गोरी आगे पेनले ऐसन कपड़ी आगे कहाँ बाटे घर तोहर गोरी आगे पूछला पे कहतरे आओ ना रे पूछला पे कहतरे आओ ना रे कहाँ बाटे घर तोहर गोरी आगे पेनले ऐसन कपड़ी आगे कहाँ बाटे घर तोहर गोरी आगे जे देखो तोरा चाहे पांजा में धरल 12 मीटर सुनो पेंसिल के रबर जे देखो तोरा चाहे पांजा में धरल 12 मीटर सुनो पेंसिल के रबर डीजे पर जब तू कमर हिलालू तिरछी नजरिया से कनखी चलालू कोयल नियन तोहर बोली आगे मीठ बोली आगे कहाँ बाटे घर तोहर गोरी आगे पेनले ऐसन कपड़ी आगे कहाँ बाटे घर तोहर गोरी आगे हमके बता दे फिर कहिया तू मिलवे कोमल के नियन कहिया तू खिलवे हमके बता दे फिर कहिया तू मिलवे कोमल के नियन कहिया तू खिलवे आनंद राज रिते वेस्ट कर लालन करन चाहे पांजा में धर रतिया देखेला तोरे ओरी आगे छौरी आगे कहाँ बाटे घर तोहर गोरी आगे पेनले ऐसन कपड़ी आगे कहाँ बाटे घर तोहर गोरी आगे एमवीएम रिकॉर्डिंग स्टूडियो बनमनखी।